बिल्कुल आप मन ला निमंत्रण देत हौं, इश्क इश्क बहुत फिल्म देख ले, अब रिस्की फिल्म देखे बर आप मन तैयार हो जाओ। 22 अप्रैल के आप सबके नज़दीकी सिनेमा घर में। सबसे पहली तो आप मन ला जय जोहार और सीजी नरेश में एक बार फिर आप मन के स्वागत हावे। और रही बात फिल्म जेन 22 अप्रैल के आवत हे, जैसे कि फिल्म के टाइटल है इश्क मा रिस्क है, तो फिल्म के नाम है ऐसे है कि इश्क है और ओमा रिस्क है, दोनों चीज़ है। इश्क होथे तो रिस्क साथ साथ में वो रथे ओखर। तो ये फिल्म भी आप मन ला देखे ला मिली, जैसे कि टाइटल है। और फिल्म के बहुत अच्छा बात और नया बात ये बताऊँ कि फिल्म में मंझे हुए हमर जितना कलाकार है छत्तीसगढ़ के, लगभग सभी झन, हाँ, अधिकतर कलाकार मन एखर सेती हावय, काबर कि ये फिल्म ला चुन के बनाए हे हमर आलेख चौधरी जी, जेन खुद एक अपन आप में बहुत नामी आय। ये मतलब सतीश सर हमर जेन जानथन हमन ह सतीश जैन सर, तेखर मतलब दायां हाथ बोलथन, तो ओखर संग शुरू से वर्किंग करत आथे, तो वो खुद के डायरेक्शन में पहली बार, हाँ, बहुत अनुभवी हैं और वो खुद के पहला डायरेक्शन में फिल्म बनाए हैं और पूरा लगभग सभी आर्टिस्ट ला अपन फिल्म में ले डरे हावय। और मतलब बहुत अच्छा फिल्म है, रंगीन फिल्म है। एखर सेती रंगीन बोलहूँ काबर कि सब कलाकार ओमा दिखत हावय, चाहे एक सहेली मन के कैरेक्टर में हो तो सभी लड़की मन हर हावन ओमन लगभग, और माँ के कैरेक्टर में है तो सभी हमर छत्तीसगढ़ के माँ मन के ग्लैमर ओमन ला आप मन ला देखे ल मिलही। हमर सीनियर हावय जैसे कि संजय बत्रा जी, रजनी झांझी जी, ओमन भी हावय। हमर जैसे कि विलन कैरेक्टर में देखत हन क्रांति दीक्षित जी, ओहर हावय, बहुत झन हावन ये फिल्म में। और ये फिल्म हा मेन पार्ट अंबिकापुर साइड में शूट होइस हे, ओखर बारे में का कहना है? लोकेशन कतका सुघर हे? सबसे पहले तो मेन पार्ट बता दो आप मन ला, अंबिकापुर बताओ तो मोर माँ है, मोर मम्मी है, खुद के ओखर जन्म स्थान है। तो मोर मम्मी मतलब मैं नाना घर वाला, ननिहाल, हाँ, ननिहाल। तो जन्म स्थान होइस मतलब ननिहाल होइस। तो मैं वहाँ गे हौं और बहुत ही अच्छा जगह है, मतलब प्रकृति के मतलब देखे ला मिलथे वहाँ पे। शहर में हमन ला देखे ला जेन चीज मिस करथन, तेन हमन ला वो जगह में जाके मिलथे। और ठंड में शूट होइस हे तो वहाँ की वादियाँ तो बहुत खूबसूरत रहिस हे, ठंड सहा जात रहिस हे। वो जगह ला देख के हमरा ठंड भी मतलब सह लेत रहेन हमन, हमर ठंडी कम पड़ जात रहिस। कंबल उम्बल ओढ़ के शूटिंग करन, आग जलाए के जोन असली मजा रहिस हे, तेन ओही जगह में रहिस हे। दर्शक मन ला सबसे पहले धन्यवाद कि आप मन हमर गाना ला अतका प्यार, मया, दुलार देत हव। वो गाना वाकई में बहुत खूबसूरत, खूबसूरत गाना है। और गाना मोला गाए ला मैं पहली भी बोले हूँ कई ठन इंटरव्यू में कि मोला सिंगिंग नहीं आवे, मैं एक्टर हूँ लेकिन मैं सिंगिंग नहीं करौं। लेकिन एक ठो गाना एमा के गाना एक ठो है, बहुत प्यारा गाना है, बहुत सारा गाना है, लेकिन एक ठो गाना गुनगुनात हूँ। ये लहर मारे, हाँ लहर मारे, चढ़ती जवानी लहर मारे, नदिया के पानी लहर मारे, चढ़ती जवानी लहर मारे, ये लहर मारे, हाँ लहर मारे, चढ़ती जवानी लहर मारे। ये गाना खुद हमर आलेख चौधरी जी ह लिखे हवय, कई ठन गाना है एमा के, तो वो सुनावय तो हमला गाना ही खुद खूब खूब बहुत अच्छा लगिस हे। मोला सुनते सुनते अच्छा लगिस, तो बिल्कुल आप मन ला थिएटर में जाहा, बिल्कुल साउंड के साथ बड़े स्क्रीन में तो देखे ला तो अउ ज़्यादा मजा आई। कोरोना भी चल दिए तो लइका बच्चा सियान सब झन जा सकत हो, कोई खतरा नहीं है, कोई डर नहीं है। जब छत्तीसगढ़ के अतका झन कलाकार मन संघरा काम करत हे तो आप मन भी अलग-अलग जगह से फिर पहुँचो। हाँ, तो पहुँचो आप मन सबे झन। और मोर कैरेक्टर ये फिल्म में बताओ कि मोर साथ मतलब रिस्क के बात चलत हे इश्क मा, तो महूँ रिस्क लिए हूँ, काबर के रिस्क एकर सेती मोर साथ है हेमलाल कौशल जी हैं, निशांत उपाध्याय जी हैं, मैं एक अकेली लड़की हूँ, तो मैं दो झन, मतलब दो झन पेयर, दू दू झन के अलग-अलग पेयर है, सिंगल में। अनिकृति चौहान के जो इश्क में रिस्क ओखर चलत हे, ओखर बीच में भी आप मन के भी इश्क और रिस्क। हाँ, मोरो रिस्क चलत हे, मोर ज़्यादा बड़े रिस्क चलत हे, ओखर में तो विलन है, मोर में तो दू दू ठन मतलब प्रेम जोड़ा है, तो थोड़ा सा रिस्की काम चलत हे। तो बिल्कुल आप मन ला निमंत्रण देत हूँ, इश्क इश्क बहुत फिल्म देख ले, अब रिस्की फिल्म देखे बर आप मन तैयार हो जाओ। 22 अप्रैल के आप सबके नज़दीकी सिनेमा घर में। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बड़ी फिल्म आप मन के आथे, पहली ऐसे फिल्म है जेला आप मन डायरेक्शन करे हो, और ये फिल्म में का कुछ है सर दर्शक मन बर, ओकर बारे में आप मन बता दो। फिल्म में बड़े स्टार कास्ट और आज तक के छत्तीसगढ़ में जितने अपने यहाँ जो टॉप मोस्ट आर्टिस्ट है, वो इस फिल्म में सभी लोगों है और सभी लोगों का उतना जगह दिया गया है फिल्म में। फिल्म फुल पारिवारिक फिल्म है, फुल एंटरटेनिंग है, कॉमेडी से लेके सारे चीज़ों का विशेष ध्यान रखा गया है। फिल्म को, स्टोरी को लेके एक से एक डायलॉग बाजी सुनने को मिलेगा फिल्म में, तो आपके लिए फुल एंटरटेनिंग फिल्म है। सर, ये फिल्म ला आप मन कब कैसे सोचे कि अतका कलाकार ला ये फिल्म में लेना है, और लोकेशन आप मन अंबिकापुर में देखे, जबकि बस्तरपुर जगदलपुर साइड में सतीश सर मन फिल्म शूट करथे, तो आप मन लोकेशन कैसे अंबिकापुर ला चॉइस करे? जब मैं स्टोरी लिखत रहूँ तो उस समय ही कलाकार ला चयन कर ले रहूँ, और स्टोरी के साथ साथ ये लोकेशन भी, मैं चूँकि अंबिकापुर में पहले भी बहुत सारी फिल्में असिस्ट करे हूँ उत्तम भैया के साथ में, तो मोला लोकेशन के ध्यान रहिस हे और उस हिसाब से ही स्टोरी लिखे रहेंव, तेकर सेती अंबिकापुर जाके शूट करेंव। और कहानी के अनुसार मैं चूँकि यहाँ के सब्बो झन कलाकार मन के साथ काम कर चुके हूँ, तो ओकर हिसाब से सोच के ही लिखे हूँ कहानी। ये प्रकार की कहानी रही तो फिर ओमन फिट बैठी। फिट बैठी करके कि वो इस कैरेक्टर में यही कलाकार फिट बैठी, ओकर हिसाब से कहानी लिखे रहूँ और उही मन ला लेके काम करे हूँ। सर, ये में गाना कतेकन है? फिल्म में गाना छः ठन है। छः गाना है, जो अभी यूट्यूब में चार गाना आ चुके हैं और चारों गाना अच्छा धूम मचाथे, अच्छा रील उल बनाथे। रील्स बनाते हैं। हाँ, तो ठीक चलत है, सही। जी। ये फिल्म अभी 22 तारीख के के ठा सिनेमा हॉल में लगत हे सर? अभी ये फिल्म हा 22 तारीख के 10-12 ठन सिनेमा हॉल में लगत हे, करीब 15-20 स्क्रीन में लगत हे। और 29 तारीख के आगे सिनेमा, बाकी पूरा सिनेमा हॉल में आ जाही। हाँ। ठीक है सर, मतलब बहुत बहुत शुभकामनाएं हैं और बहुत बहुत बधाई। दर्शक मन से लास्ट में अपील का करना चाहते हैं? आज तक जैसे सबो फिल्म ला हिट करे में सहयोग करे हे दर्शक मन, सबो जन प्यार दे हे, और उसी आपके मनोरंजन के लिए फिल्म बने हे और आपके मनोरंजन के सारे चीज़ हे फिल्म में, जिससे आप एंटरटेन करहू। फुल पारिवारिक फिल्म है, परिवार को लेके ताना बुने गए है, तो इस फिल्म को हिट करे में आप मन सहयोग करो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत